ता परेशान न थियो ता वाल साहब खतरे का बाहर आए हौसलो रखो डॉक्टर साहब तो यकीन से तो चो तो पापा ठीक है ता यकीन कयो ता वाल साहब बिल्कुल ठीक है कुछ कलाकन का पे ता कोन सा मिलण जी इजाजत होंदी अरे भागत भला जो रेस बचाए वेदस न त जेल जी हवा खाई आवनी मिड़े ही अंधेर नगरी आहे रेस भी करे वठे मस्तियूं ॾिसूं केसि ताईं थो हले बेली अलाह बि ॾाढो आहे ॿुधो अथऊं त हाशू जो पीउ बि ॾाढो ॾिंगो माण्हू हो रेस उन खां बि रुॻो फॾिया कमु कराईंदो वरी पोइ जो खणी मोह त ॿिली ख़बर ई कोन पई त कीअं मोह वाड़े वा मुंहिंजा मोला तॾहिं त चवंदा आहिनि त अलाह वटि देर ज़रूरु आहे पर ॿिली अंधेर कोन्हे हा यार वोड़ा शबीर जा बि न हा आलम खां गाह लाइ वंगार ते काया आयो गाह त गाह जी माग मुर्गी वोड़ा ई हथनि मां वियसि हा हा ग़रीब त हिन दुनिया में ॼमे ई न रुॻो हिन सूर ई सूर हू चाचो रमज़ान कोन वठो अथई जवानीअ खां ई चरियो लॻो अथई बाबे पे ॿुधायो त रेस हाशू जे पीउ खां हिन जे घर खे बाहि ॾियारे छॾी ॿेली हुनजो अलाह तलाह ज़ाल ॿार बचा हड़ी सड़ी रख थी आहे तंहिं ॾींहं खां चरियो लॻो अथई अरे हाणे छो आया आहियो वञो पुलिस ॾे पनाह लाइ अॻे जॾहिं पुलिस ॾे विया हो त मां मरी वियो हुउसि जो हाणे जो सीटी आयो आहे साईं सरकार मां गरीब माण्हू आहियां अॻे ई कर्ज़ी आहियां सरकार साईं मूं गरीब जी मदद अरे गरीब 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 ॿुधी ॿुधी मुंहिंजा कन पची पिया आहिनि ज़हर जी पुड़ी वठी ॾोके छॾ न हूंदे न ज़मीन ते बार थींदो साहिब तुंहिंजो राज आहे मिड़े रहम जी नज़र करी जुड़ियाए मुंहिंजो राज हुजनि हा त पुलिस ॾे न वञनि हा पर हाशू खणी खून करे न तॾहिं बि मां फ़ैसिलो कोन कंदुसि बसि सरकार ईअं न कयो मां लुटिजी वेंदुसि मां बर्बाद थी वेंदुसि मुंहिंजी मदद कयो मुंहिंजी वार कयो हाशू ॾाढो ॾिंगो माण्हू आहे सरकार मुंहिंजो अबो बि तूं आहे ॾाढो बि तूं ॾाढो हा हा थी थिए वता पे ॾाढे चवण में देरी कोन था कयूं पर उथी तुंहिंजी लत हाणे आडा न कढी छॾिया खान साहब मिसकीन आहे कुझु सहाय करे असांजे अछियुनि ॾाढनि खे ॾिस जुड़िया मां न कंदो आहियां त बसि हा कोन थींदी आहे जेकॾहिं चओ था त तव्हांजे अछियुनि ॾाढनि खे सीमा हाशूअ खे तंबीअ करे छॾींदुसि हिन हराम थो रखे वरी कुझु बि न चवे इहो बि खोड़ बा जिंद त छुटी पवंदुसि उरे हाशू छा करे असांखे न आहे ज़रूरत अहिड़े थोरे जी केरो साजी ॿुधी बि ॿुधी त बि न तुंहिंजी खलंदा आया लीमाने खे गेले त गेले चईसि